नमस्कार विद्यार्थियों, राजस्थानी भाषा और साहित्य री कक्षा लेन मैं हाजिर हूँ डॉक्टर इंद्रदान चारण। प्यारे विद्यार्थियों, आज आपे राजस्थानी गद्य रे मायने एक विधा है निबंध विधा, उणने बांचाला। और कक्षा 10 रे भाग ख रे मायने आपे अध्याय नंबर 5 रो अध्ययन कराला। और जिण मायने एक चावो आपणी रीति रिवाज ने, आपणी परंपरा ने पोखतो एक चावो ठावो निबंध है, रीत रिवाज माथे धावो, जिणरा लूंठा निबंधकार है जहूर खां मेहर। जहूर खां मेहर इण तरह रा कई अलेखूं निबंध लिखिया जका आपणी परंपरा ने पोसण वाळा है, आपणी सांस्कृतिक विरासत ने संजोयोड़ा थका है। तो सैंसूं पहली आपे इण लूंठे निबंधकार रो परिचय बांचला, जिणां रो नाम है जहूर खां मेहर। आधुनिक राजस्थानी साहित्य में राजस्थानी गद्य साहित्य रो आपरो टकसाळी गद्य लिखण रो संकल्प लेर जका रचनाकार आगे आया है, वां मांय श्री जहूर खां मेहर रो नाम घणो महताऊ मान्यो जावे। जहूर खां मेहर लूंठा निबंधकार, इतिहासकार रे रूप में चावा है। इयां तो ओ एक इतिहासकार रे रूप में ए जग चावा है, पण राजस्थानी भाषा साहित्य साधना री दीठ सूं आणो एक निबंधकार रे रूप में आपरी एक लूंठी ओळखाण आप राखे। राजस्थानी संस्कृति री साख ने आपरे आखरां मांय मांडर जको उजास वे निबंधां रे मार्फत दियो है, उणसूं सकल साहित्य जगत है जको जगमग वे जावे। ए गजब रा गद्य रा शिल्पी है, गद्य रा रचनाकार है। जहूर खां मेहर रे गद्य री सैंसूं लूंठी खासियत आ है कि ओ इणां रे राजस्थानी भाषा मांय इज करीजियो विचार रो प्रगटाव है। अर्थात ए सिर्फ राजस्थानी मांय लिखे ही नी, सोचे ही है, राजस्थानी मांय इज आप बोले और राजस्थानी रे मांयने इज आपरी रचनावां करे। इणां रे निबंधां मांय राजस्थानी जीवन, राजस्थानी संस्कृति, भाषा, कला और इतिहास रा मनमोहणा चित्राम मंडियोड़ा आपां ने निंगे आवे, जको मानखां ने सत जीवन देवण री सीख देवतो थको उणने आगे बढ़ावे। जहूर खां मेहर रो जन्म 20 जनवरी 1941 ने जोधपुर जिले रे मायने जोधपुर में हुयो। इणां रे पिताजी रो नाम श्री पहाड़ खां जी मेहर और माताजी रो नाम जेता। आपरी शिक्षा जोधपुर मांय इज हुई और अठे इज आप जोधपुर विश्वविद्यालय यानी जयनारायण व्यास विश्वविद्यालय में इतिहास विभाग मांय एसोसिएट प्रोफेसर रे रूप में आपरी महताऊ राजकीय सेवावां देवता थका आप रिटायर्ड हुया। आपरी साहित्य साधना देखो, आपरी साहित्य रे पेटे कौन कौन सी पोथियां छप्योड़ी है, देखो आपे बांचां। श्री जहूर खां मेहर री राजस्थानी री खास रचनावां मांय राजस्थानी संस्कृति रा चित्राम आ एक लूंठो निबंधां रो संग्रह है, 1981 रे मायने छप्यो। धर मंजलां धर कोसां, ओ भी 1984 रे मायने आयो। राजस्थान में आजादी रो आंदोलन 1986 रे मायने आयो। अर्जुन आली आंख है जको 1990 रे मायने आयो। ऊजळ पख 1993 रे मायने आयो। इतिहास रत्नाकर 1992 रे मायने आयो। और सांस्कृतिक ऐतिहासिक राजस्थान नाम री पोथी है जकी 1992 रे मायने सामी आई। साको खींची मुकुंददास खींची रो 1992 में आयो और राजस्थानी गद्य साहित्य 1993 रे मायने आपरी प्रकाशित पोथी हुई। जयमल मेड़तिया 1993 रे मायने आई। राणी लक्ष्मी कुमारी चूंडावत ग्रंथावली रो आप संपादन 1994 रे मायने करियो। ए आपरा ग्रंथ जका है, ए खास तौर सूं उल्लेख जोग है, गुमेज जोग है। निबंधकार रे सागे सागे ए तगड़ा अनुवादक ही है, लूंठा अनुवादक है। दूसरी भाषा री पोथियां रा अनुवाद भी आप करिया। आज लग कई बीजी भाषावां री पोथियां रो राजस्थानी भाषा रे मायने आप अनुवाद भी करियो, जिणमें एक अंतर्राष्ट्रीय उपन्यास अमीना घणो महत्व है। अमीना उपन्यास मूल रूप सूं एक नाइजीरियन लेखक उमर कबीर रो लिख्योड़ो है। नाइजीरियन लेखक उमर कबीर रो एणो लिख्योड़ो ओ निबंध है, जिणरो 15 विदेशी भाषावां रे मायने अनुवाद हुयो और राजस्थानी रे मायने भी जहूर खां मेहर करियो। इणी ज कड़ी में इणरो राजस्थानी अनुवाद करने आखी दुनिया में मायड़ भाषा रो आप मान बधायो। श्री जहूर खां मेहर हिंदी और राजस्थानी दोनों ही भाषावां में लगो लग सृजन करता रह्या है। हिंदी भाषा मांय वांरी कई पोथियां भी प्रकाशित हो चुकी है। सतत साहित्य साधना रे पाण इणां ने कई सम्मान भी मिलिया और पुरस्कार भी मिलिया, जिणां मांय खास तौर सूं राजस्थान साहित्य अकेदमी उदयपुर कानी सूं 1981-82 रे मायने आपने पृथ्वीराज राठौड़ पुरस्कार भी मिलियो 1982-83 रे मायने, रामेश्वर टाटिया पुरस्कार 1986 में, महाराणा कुंभा अवार्ड आपने 1992 में मिलियो, लखोटिया अवार्ड 1995 में मिलियो और मारवाड़ रत्न सूं आप सम्मानित हुया 2004 में। और राजस्थानी भाषा, साहित्य और संस्कृति अकेदमी बीकानेर री तरफ सूं आपने लाइफ टाइम अचीवमेंट अवार्ड 2015 सूं गण्यमान उल्लेखजोग आपरा साहित्य सम्मान है। राजस्थानी भाषा साहित्य रा इण ठावा रचनाकार रे व्यक्तित्व और कृतित्व माथे पूरे राजस्थानी साहित्य संसार ने घणो गुमेज है, घणो अंजस है। आपे जो निबंध बांचांला, उणसूं पहली कुछ ओळखाण करलां। आप कुण सी भाषा बोलो? आप विचार करो, आप राजस्थान रा रेवणिया हो और आपरी मातृभाषा रो नाम कांई है? किसी आपरी मायड़ भाषा है? निश्चित रूप सूं राजस्थानी आपरी मातृभाषा है। आप राजस्थान रा रहवासी हो और राजस्थानी है जिकी आपरी किसी भाषा है? मातृभाषा। आपरे आसे पासे रेवणिया री भाषा कांई है? निश्चित रूप सूं राजस्थान में रेवणिया री भाषा तो मातृभाषा बणी राजस्थानी है। पोसाळ में किण किण भाषा मांय भणाई कराईजे? ए सगळा सवालां रा पड़ूतर देवां तो पहला पहल राजस्थानियां री मायड़ भाषा राजस्थानी है। आपां रे आसे पासे यानी राजस्थान रे आसे पासे सिवाड़े रा राज्यां री भाषा गुजरात रे मायने गुजराती है, पंजाब में पंजाबी है, हरियाणा में हरियाणवी है, हिंदी है, सिंधी है, आदि आदि है। जदकि राजस्थान री भाषा तो निश्चित रूप सूं राजस्थानी होणी ज है। बात पोसाळा में पढ़ाईजण वाली भाषा री करां तो इणमें गुजराती, राजस्थानी, पंजाबी, सिंधी, उर्दू, अंग्रेजी, संस्कृत आदि भाषावां शामिल हुवे। जिण मिनख ने आपरी मायड़ भाषा सावळ नी आवे, ध्यान राखजो, जको आपरी मातृभाषा ने अच्छी तरिया नी बोल सके, नी आवे, वो दूजी भाषावां नी सीख सके। वो बहुत बड़ो तथ्य है। जको मिनख ने आपरी मातृभाषा अच्छी तरह आवेला, वो दूसरी भाषावां ने अच्छी तरह सूं समझ सकेला, गुण सकेला। जे वो मातृभाषा हूँ अलगाव कर लियो, तो वो दूजी भाषा भी वे अच्छी तरीके हूँ नहीं समझ सके। क्यों? मातृभाषा में जो बात वो आदमी अच्छी तरीके हूँ गुण लेवे, तो उणने तो दूसरी भाषा में तो केवल अनुवाद करने री जरूरत है, इण वास्ते वो दूसरी भाषा भी अच्छी तरीके हूँ समझ सके, क्योंकि हृदय रा साचा उद्गार मिनख रे हिये आपरी मायड़ भाषा सूं ज उपजे। मिनख तीज त्योहारां माथे नुवी ड्रेस क्यों पहरे? पोसाळ रा भणेतू गणवेश मांय क्यों जावे? पोसाळ में पढ़णिया टाबर है जका आपरी निश्चित पोशाक में क्यों जावे? मरण रे अवसर माथे धोळा गाबा पहरे तो ब्याव में चटकीला चमकदार गाबा पहरे। आ सब रो कारण है अवसर और रीति रिवाज। हरेक जेड़ो प्रसंग वे, जेड़ी रीत वे, जेड़ो रीति रिवाज, इण तरह रा गाबा पहरण रो अठे रिवाज है। हरेक समाज रा रीति रिवाज न्यारा न्यारा हुवे, पण बे सगळा रीति रिवाज सामाजिक एकता ने परोटन राखे, बेने पोषित करण वाला हुवे। आज सगळी भारतीय भाषाओं में अंग्रेजी हद भांत ताई अतिक्रमण कर लियो। अंग्रेजी इतनी बढ़ गई है, क्यों? आपणा लोग है जका आधुनिकता री तरफ दौड़न लाग गया है। इण निबंध मांय आथूणी संस्कृति, जकी ने आपे पाश्चात्य संस्कृति कहवां, पाश्चात्य संस्कृति रे प्रभाव रो सांतरो चित्राम उकेरीजियो है। Thank you uncle जेड़ा शब्दां रे पाण श्री जहूर खां मेहर इण निबंध रे मांय भारतीय संस्कृति और राजस्थानी संस्कृति माथे आथूणी संस्कृति रे प्रभाव रो ठावको बरणाव करियो है। उणसूं अलगाव करण री जरूरत है। कई आजकल एड़ी प्रथा वापर गई कि आपणी संस्कृति है जिकी पुराणी है, गिंवारू है। एड़ी संस्कृति पूरे इण लोक रे मायने, पूरे इण सकल संसार रे मायने नी मिले। जो आपरी भाषा हूँ, आपरी संस्कृति हूँ कट जावे, वो आदमी कठे रो नी रेवे। आपे इण मूल निबंध ने बांचां। निबंध रो नाम है रीत रिवाज माथे दावो। दो एक बीसी बरस पहली, जौहर साहब केवे, दो एक बीसी बरस पहली, यानी 40 एक बरसां पहली, जिण टाइम निबंध लिख्यो उणूं पहला, कि भरमीजियोड़ा, यानी दूसरा लोगों भरमायोड़ा मोटियार आथूणी, यानी यूरोपियन, जकी पश्चिमी सभ्यता आपे केवां, पाश्चात्य सभ्यता का आधुनिक संस्कृति में रंगीजण सारू डुलण लाग्या कि म्हे भी उण संस्कृति ने अपणावां और सभ्य बाजां। बेल बॉटम, पैरेलल, काउबॉय, नैरो और सफारी गाभा ने ठाटदार गिणता वे। आज घणकरा रो भरम भाग चुक्यो है। खरी बात आ के संस्कृति री जड़ां ने पक्कावट पकड़ावण में के ठा कित्ती पीढ़ियां री करणी भेळी हुई। कित्ती कित्ती पीढ़ियां आपणी संस्कृति ने बचावण रे वास्ते जतन करिया था। रिंदरुई और भाकरां में, रिंदरुई यानी बंजर उजाड़ रे मायने, और भाकरां में जद सूं मिनख चाईजती बातां ने, अंगेजतो और कुफायदे री बातां ने वो सुगावतो, अलेखां दोरायां सूं भिड़तो, खास माट मरोड़ री सभ्यता संस्कृति हूँ पाउंडा बे भरिया हा, यानी चोखी बातां ने अंगेजतो, बुरी बातां ने वो छोड़तो। बडेरां री सरावण जोग करणी री साख रे पाण मानखे रे मन में उण सारू मान गुमेज घणो ही है। इण सारू उण माथे कोई दूजो कच्चो रंग सोरे सांस चढ़ण नी देवे। पैरवास रे पाळे में पूरी दाळ नी गळी, जद अबे नवे ढंग ढाळे रीत रिवाज माथे धावा बोलीजण लागा है। पैरवास माथे घणो नी चढ़ियो, पर अबे नवो रीत रिवाज पनप गया है, नवा ढंग ढाळा, एण माथे पाश्चात्य संस्कृति रो धावो बोलीजण लाग्यो है। आपां री संस्कृति ठरकाई सूं अजाण कई डोफा, डोफा यानी मूर्ख, घणकरा टींगर टांगर बोलचाल में विलायती लटको लावण रा कळाप करे, यानी कोशिश करे। अरे भाई, जद थाने आपाणी मायड़ भाषा आवे, मातृभाषा आवे, तो विलायती अंग्रेजी भाषा बोलण री जरूरत कठे? कांई मोटो बाजणो? आजकल thank you, sorry, uncle, dad और मॉम सरीसा शब्द आडे कट नीत हरमेश कानां रे पड़दां रे मायने टकरीजे। जौहर साहब केवे आजकल एड़ा शब्द आपां ने सुणण ने मिले। मैं जद ही इण गत रा शब्द सुणूं तो मने हेपत वे, हेपत यानी बड़ो हैरानी वे के जीवां रो गाडो गुड़काण में नित परोटीजण वाली जकी चीनी चीनीक बातां में म्हे कीकर सांस्कृतिक साम्राज्यवाद में कळीजता जावां हां, जद के आपां री संस्कृति री ठरकाई ने पातरता जा रिया। पातरणो मतलब भूलणो, पातरणो मतलब भूलता जा रिया हां। और जौहर साहब आगे केवे के कठे तो आपां री काण कुरब सूं लड़ाडूम राती माती संस्कृति, आपाणे काण कायदा राखण वाली आपाणी लूंठी संस्कृति और कठे साव निबळा नाजोगा आथूणा यूरोप रा रीति रिवाज और कठे तो ओसियां री हजारों बरस जूनी नदी घाटी सभ्यता री चोखी बातां रा सैनाण दपटायोड़ी आपां री नीमण संस्कृति और कठे साव पोली यूरोप री जमीन जठे किणी जग चावे धर्म के जूनी सभ्यता री जड़ां कठे जोयोड़ी नी लादे, ढूंढियोड़ी नी लादे। आजकल बात बात रे समचे, हरेक बात बात रे लारे छोटोड़ा टींगर thank you री गाई बंधियोड़ी सुणीजे, thank you, thank you. असल में आपां री दीठ सूं सावळ आपे गिनार यानी गिणत करां तो thank you साव थोथो, सफा इज तत्व बायरो है, उणरो कोई मतलब नहीं है। तत्व बायरो मतलब। राजस्थानी भाषा में म्हारी दो पोथियां छप गई और उणसूं म्हारो लगाव खासो चावो हो चुक्यो है। महकमा तवारीख में रीडर बणण रे मते इंटरव्यू देवण ने मैं पूगो। महकमा तवारीख एक विभाग है, बठे मैं रीडर बणण सारू इंटरव्यू देवण वास्ते बठे मैं पूग्यो। बडेरा अंग्रेजी रे छेले आखर Z सूं नाम राख दियो। अंग्रेजी रो हेंगां ऊं आखिरी आखर Z, जहूर, उणसूं नाम राख दियो। इंटरव्यू तो सवार रा 10:30 बजिया शुरू हुयो। 10:30, कितनी बजिया? 10:30 बजिया इंटरव्यू शुरू हुयो। पण म्हारी वारी आई, वारी यानी म्हारी बारी आई जिते सिंझ्या पड़गी, यानी जद तक शाम हुयगी। थाक ने चूर होयोड़ो तवारीख रा विद्वान कूंतकारा जका इंटरव्यू लेवणिया मिनट दसेक मने ऊंचो नीचो लियो, यानी इंटरव्यू करियो। अर सेवट पधारो, thank you कहने और मने सीख दे दी। आखिर में कांई कह दियो, thank you. अजे कुर्सी सूं उठतो हीज हो, कुर्सी माथूं उठतो हीज हो, जिते तो इंटरव्यू कमेटी रा सिरे, सिरे यानी मुख्य आदमी, जको राजस्थानी हा, मने ठहरण रो झालो करियो। झालो करणो मतलब इशारो करणो के रुक। झालो करता दूजोड़ा तीनूं मेंबरां ने कह्यो के ओ छेलो कैंडिडेट है, छेलो मतलब आखिरी, इंटरव्यू रे मायने आखिरी कैंडिडेट है। आप लोगां इंटरव्यू पूरो कर लियो, आपां ने कीं खतावळ नी है। खतावळ यानी उतावळ, जल्दी। खतावळ यानी उतावळ। अबे मैं घर रवानगी मुद्दा बाबत बात करण री मंशा राखूं जिकां रो तवारीख सूं कीं वास्तो नी है। म्हारी बातचीत माथे आप सरदार कीं गिनार ही मत करजो कि मैं जकी बातचीत करूं उण माथे थे कोई परवाह मत करजो। गिनार मतलब परवाह, क्योंकि आ बंतळ इंटरव्यू रो हिस्सो नी है। आ इंटरव्यू रो हिस्सो नी, आपे अलग बात करां आपणी। पछे मुळक बिखेरता म्हारे माथे मीठ, मीठ यानी नजरां दमाई, मीठ गाढा अर थावस बंधायो के थारे भाग रो जो भी तीयो पांचो होणो हो, वो हो चुक्यो है। इंटरव्यू लेवणिया कियो, थारे भाग रो जको तीयो पांचो होणो हो, थारे इंटरव्यू में नंबर आणा बे तो आ चुक्या है। और म्हारे मन में लारला कई दिनां सूं दो बातां हिलोरा ले री है, उमड़ री है। पहलड़ी तो आ के राजस्थानी में आवण वाले ने पधारो और जावण वाले ने ही पधारो क्यों कहवां? सबूं पहलो प्रश्न हो, आवण वाले ने भी पधारो और जावण वाले ने भी कांई कहवां? पधारो। और दूजा आ के thank you री राजस्थानी कांई है? Thank you रो जको राजस्थानी है, राजस्थानीकरण करां तो उणरो मतलब कांई निकले? तो पहला तो मने म्हारे माथे बीजळी खींवती लखाई। म्हारे माथे कांई खींवती लखाई? बीजळी पड़ती लखाई। पण इंटरव्यू रे पाटवी रे मन में मतीजता दोनूं मुद्दा सुणिया जीव में सोराई बापर हळको फूल वे ज्यूं हुई गियो। के इण तरीके रे इंटरव्यू लेवण राजस्थानी आदमी रो पूछियो है और राजस्थानी रे वास्ते बात कर रियो है, तो म्हारो शरीर है जिको हळको फूल ज्यूं। यूं लागो जाणे उणां रे मुंडे सूं मोती झड़िया हुवे। मातृभाषा रे वास्ते झटका देती असल में आवण वाले ने पधारो और जावण वाले ने भी पधारो। पधारो और पधारो। ध्यान राखजो, आवण वाले ने पद धारो, बैठो, और पद हारो यानी पद ने छोड़ो, अठूं जाओ कहीजे। जिको मानखी होठां माथे उछळ कूद करता करता रळ मिळ एकमेक हुई और दोनूं पधारो बोलीजण लागा। मैं एक सांस में हीज फरा फरा बोल दियो, जल्दी जल्दी। सिरे पाटवी रा भोपणा थोड़ा ऊंचा करने इचरज सूं हामळ भरता लखाया। भोपणा थोड़ा ऊंचा करने इचरज सूं, अचंभे सूं। आ बात तो म्हारे हिये ढूकगी, पण thank you री राजस्थानी कीं है कि नी? हुकम खरी बात तो आ है, thank you फिरंगियां री संस्कृति रे पोचपणे के निबळाई रो ईज नमूनो है। पोचपण या निबळाई यानी कमजोरी रो नमूनो है। कांई शब्द? Thank you. रोज रो नाखुश काम बेटो करे तो बाप उणने thank you, और इणी मुजब फादर आपरे टाबर रे चॉकलेट ही लावे तो टाबरिया thank you पापा बोले। मने आज दई याद है के एकर म्हारे जीसा रे हाथ सूं अणफे में आलपिन छूट ने आंगणे पड़गी। जीसा यानी पिताजी रे वास्ते कहीजियो, एक कोई आलपिन जकी तीखी चीज वे, बा छूट ने आंगणे पड़गी। मैं तपाक देणी पिन उठाई ने जीसा रे हाथ में झिलाई, वे मने thank you नी दियो। म्हारे सामी खारा खारा जोवता समझायो के यूं टोगड़ो वे ज्यूं हुयो, पण अजे थामे इतनी की अकल नी है, तू इतो टोगड़ो ज्यूं हुग्यो, थारे मायने इतनी अकल नी है। टोगड़ो केवे एक गाय रो बछड़ो मोटो हो जावे, उने केवे टोगड़ो। इती अकल नी आई के पिन ने मोगरे आठे माथे कानी सूं पकड़नी है। यानी तीखोड़े साइड हूँ क्यों पकड़ी? मोगरे आले साइड हूँ पकड़नी है। तीखे नुके कानी सूं तबोड़ो लागण रो अंदेशो रेवे, यानी डर रेवे। अर चुभियां पछे काई ठा केड़ो उपाड़ उठे, यानी केड़ी पीड़ हो जावे। सो अपारे अठे पिता आपरी जीवारी में भोग्योड़ी, भुगत्योड़ी बातां रे आसरे बेटे ने अष्टपोर, अष्टपोर यानी आठूं पोरी समझावण, सिखावण री मनसा राखे। बेटे ने thank you किण बात रो? बाप रो छोटो मोटो काम जन्म परवाणे उणरी जिम्मेदारियां अर फर्ज होवे कि बाप रो काम करणो, thank you कई नाम री उम्मीद ही नहीं करनी। इतो जरूर है कि बेटो कदई घणो ईज सरावण जोग काम करे अर चौफेर यानी चारों तरफ उणरी शोभा रा ढोल गुरण लाग जावे। जद गुमेज सूं छाती फुलावतो बाप उणने छेबासी जरूर दे देवे। शाबाश। सार वो है के आपरी जान जोखम में नाख ने किणी अणसेंधे, जको अणजाण आदमी अणसेंधो, डूबते मरते ने बचावो तो thank you, और किणी ऊंधी पड़ी पगरखी ने पाखती सूं बेवता आपरे पग रे पंजे री ठोकर सूं सावी कर दो तो भी कई thank you. बाप बेटे ने, बेटो बाप ने, काको भतीज ने और भतीजो काके ने मोटे रूप सूं मोटे काम सारू thank you और साव तुष्य बरोबर नाखुश काम सारू ही thank you. Interview committee रा मांझी तो, मांझी यानी मुख्य आदमी, तो ध्यान लगा र सुणता हा, पण दूजा देसां सूं आयोड़ा तवारीख रा कीमियां रे TODO रो मोड़ो हूतो सो उणां मांय सूं एक जणे बीचे लपरको लियो। लपरको लियो यानी एक जणो बीच रे मांयने तपाक सूं बोल गयो, सर ने आपको thank you के राजस्थानी भाषा में अनुवाद के संबंध में प्रश्न किया है। बो लपरको ले लियो। मैं सर ने हाथ जोड़ता अर्ज करी कि आधे मिनट रो खटाव भले राखण री मया करो। मया नी अठे, वो दया है, यानी आधो मिनट रो और खटाव राखो, आपने उत्तर मिल जावेला। सर रे फैसले री बाट जोया बिना मैं कह दियो के घणे भारी काम सारू thank you री ओवज में मारी चामड़ी री जूतियां बणवाई दूं तो कमती आज पछे मारी जीवारी रो जस आपरे खवे है, खवे यानी कांधे है। आपरे जस रो जसोलियो घड़ार गले में पहर लूं तो ही मारे वास्ते काई है, थोड़ो है। इणसूं थोड़े कमती मोल रो thank you देवणो वे तो आप घणो किरियावर करियो। किरियावर आपरो जस अंगेजूं, आपरे जस ने मैं काई करूं, स्वीकार करूं। पछे छोटे मोटे ने के मोटे छोटे ने देवे जिकी बात री गसक रे पाण भांत बंतीली thank you है। तरह तरह रे thank you. जे कोई आडे कट दिरीजण वालो thank you री जोड़ सारू अड़ जावे तो मारो धिन धन्य सूं बण्यो धन धन्यवाद और धन्यवाद thank you रो एकदम अनुवाद है। कोरो thank you ज अपारो लारो पकड़ राख्यो है। कोरो thank you ज अपारो लारो पकड़ राख्यो है। इतनी ज बात नी है, आ इतनी ज बात नी है। खावण पीवण, उठण बैठण, मान वनवार, रिश्ता और आपस री बंतळ माथे आ आथूण की संस्कृति गमगमिया करती घर री रसोई दूरा दूर में बड़ण सारू ताकड़ा तोड़ावे है। ताकड़ा तोड़ावे यानी मोरियां तोड़ावे है, रस्सियां तोड़ावे और आवण वास्ते तैयार बैठी। मैं मन में भारिया मरूं, मने भार लागे के मारे घरे तो मारवाड़ीपणो कायम है। मारे घर में तो मारी मातृभाषा है जिकी वा कायम है। खींच, सोगरा, राब, गड़वाणी, राबोड़ियां, खेलरा अर अमलवाणा अजे खावीजे और पीवीजे। खींच जाणो जो बाजरी रो बणे, सोगरो भी बाजरी रो बणे, राबड़ी भी बाजरी रे आटे हूँ छाछ हूँ बणे, गड़वाणी गुड़ और धाणिया हूँ बणे, राबोड़ियां थे जाणो ही छो जवार और छाछ हूँ बणे, खेलरा ए काचरा ने काकड़िया ने सुकोन बणावे, अजे खावीजे पीवीजे। पण उण दिन चित्तबंगो हुई ने, चित्तबंगो यानी कोई होश नी मने, होश गुम हुई गया। जद मैं मारी एक दोहिती समा ने उणरे पसंद री 10 खावण री चीजां रा नाम पूछ्या। दोहिती, लारली पीढ़ी में जान बात करे वे मफीस, बर्गर, Kentucky, pizza, chowmein, Manchurian, pudding, hot dog, pasty अर पास्ता। एक, दो, तीन गिणावती वा खटाखट 10 कांई ठा कांई गप्पड़ सप्पड़ गिणा दिया। आधा ऊपर नामां री तो मने ढे भी नी अकड़ी। अजे इत्ती तो बचत है के समा घाट राब में समझे। अजे तो अकल है कि आपणी घर में बणन वाली घाट राब रे बारे में तो समझे, पण मने ओ डर सतावण लागे के म्हारे अर घरवाली रे उठाणे रे साथे, यानी जद मैं अठे नहीं रेवांला, तो रसोई सूं कठई कदीमी खान-पान री जाजम संवटीज अर सिरावण बेपारे, सिरावण केवे सुबह रे नाश्ते ने, बेपारो यानी दोपहर रो भोजन, ब्याळू शाम रे भोजन ने केवे। ई जागा ब्रेकफास्ट, लंच, डिनर में मफीस, केंटकी अर हॉट डॉग री धमाचौकड़ी नी मच जावे। वो डर है आज रे निबंधकार ने। मोट्यार अर घणकरा टाबरां सारू अंकल, आंटी, मॉम, डैड रे टाळ सगळा मानखी रिश्ता के ठा कठे गुम रिया, कांई ठा कठे कठे गुम रिया। दाता, वाबा, धा, जीसा, भूरोजी, यानी फूफोजी ने केवे, लोड़ी, बड़ी, मोईमा, खोड़ायत, देराणी, साडू, जेठूतो, भंवर, लारवाळ, धाबाई, अर फेर एड़ा कई अपणाई सूं लुतफुत मानखी रिश्ता बाबत पूछ्यां टाबर इचरज सूं बाका फाड़ण लाग जावे। आजकल अंकल तो टाबरां रे मगज में बड़ने चींगड़ी बण एड़ो चिपियो है, चींचड़ो, चींगड़ी मतलब चींचड़े ज्यूं एड़ो चिपियो है के कुछ कोई उणां सारू अंकल अर सगा काका मामा ही अंकल। मामो ही अंकल, काको ही अंकल और बाहर वाला भी अंकल। अंकल टाळ किणी दूजे रिश्ते रो नाम ही जाणे वे कोई नी। आगे देखो, मने एक जोधपुर शहर सूं कोई 35 किलोमीटर री भौं माथे, भौं यानी भां, दूरी रो बात करे, एक स्कूल ताई भाड़े री मोटर कार में जावणो पड़्यो। कोई भाड़े री मोटर कार में काम निवड़िया पाछे बावड़तो जद तीन बहनजियां, काम निवड़गो और पाछो आवतो जणा उण मायने तीन बहनजियां यानी टीचर, मास्टरनियां आई। उणां मांय सूं एक जणी पूरी लुलताई सूं कह्यो, बड़ी विनम्रता रे साथे कह्यो कि अंकल जी, स्कूल री छुट्टी होगी और बस अजे 1.5 कलाक सूं आवेला। अजे 1.5 कलाक एक समय री इकाई है। पछे झोला खावती रुकती नवी सवारियां ने उडीकती कोई 1.25 कलाक सूं जोधपुर बस अड्डे पुगावेला। कित्ता कलाक? 1.25 कलाक और लेवेला। सो आप म्हाने कार री लारली खाली सीट माथे बैठण री छूट री दया कर दो। कांई कर दो? दया कराओ। मैं यूं कैवतां साथे चालण री छूट दे दी वी के जरूर चालो बेटियां, कार कोई भारिया तो मरे कोई नी, पण रेलवे स्टेशन कने उतरणो पड़ेला थाने। तीनूं बायां फाटक खोल और लारली सीट माथे धरीजगी, यानी बैठगी। गाड़ी हाकतां ही गटर पटर शुरू हुई। मॉम तो नरम पण डैड अणूता कड़क है। डैड, मॉम और कदेई मम्मी रा बखाण पछे टाबरां ने स्कूल ले जावण वाले टैक्सी अंकल, साग भाजी रे ठेले वाले अंकल, किराणे री दुकान वाले अंकल, फेर कई अंकलां रा काचड़ा हुई। अबे बातां हुई, तीनूं मास्टरनियां बातां करे। पछे मने बखारती, यानी मने बतलावती, बखारणो बता। एक बहन जी बोली, अंकल, कार खाती चलावण सारू डलेवर अंकल ने केवो नी के थोड़ी सी कार ने खाती चलावे। अरे, बठे तो थारे 1.25 कलाक पछे गाड़ी आवण वाली, 1.25 कलाक पहुंचावण में लागण वाली, हमें थे खाती चलावण री बात करिए। अंकल चालीसो सुणता सुणता म्हारे तो ओळबा चढ़ता ही गया। ओळूंबा। जौहर साहब केवे के सगळा अंकल अंकल सुणता म्हारे तो ओळूंबा चढ़ते। ओळूंबा मतलब बिच्छू खायोड़ो वे ने किण तरीके ओळूंबा चढ़िया करे, इण तरीके। डलेवर ने मोटर ढाबण रो झालो करता बायां ने उतरण रो केवता फटकारी। तो उणने कियो, तू ढाब दे गाड़ी। हक्की बक्की होगी जद मैं कहियो, साचाणी रोई में बेटियां ने कीकर उतार सकूं? रोई यानी निंदरोई, जकी सूनी बंजर जमीन कांकड़ होवे बठे। टैक्सी वाला, ठेले वाला, सगळा ने एक धार अंकल, थां भणी गुणी हो। बे कियो के थे पढ़ी लिखी हो, म्हारी गई करने दादो सा नानो बा के भले कीं केवती। खैर, अंकल ने देड़ में नाखो। अंकल में कठे नाखो? देड़, बेरे ने केवे। थां तो सगे माँ बाप ने ही बख्श्या, थे कांई जाणो कोयनी के मम्मी सैकड़ा बरस पहला मरियोड़े लेप थेपड़ियोड़े मडे ने, डेढ़ मरियोड़े ने मोम मैण ने केवां। भोंचकी हूती एक जणी कान री लोळ रे हाथ लगावती बोली, सॉरी अंकल, आइंदा ध्यान राखांला। मैं हाथ सूं करम फोड़तो कह्यो। कांई कह्यो? भली आदमणा, थारे पढ़ियोड़ा टाबर म्हारी गुमेज जोग संस्कृति ने कीकर रुखाळेला? पछे तो 6-7 किलोमीटर टेसण आयो जिते बे चूंकारो ही नी कर्यो। चूंकारो यानी बिल्कुल मुंडे हूँ एक शब्द भी नी बोल्यो। मैण री माखियां बणियोड़ी बैठी, मैण, मैण री माखियां यानी बिना जीव री, मैण केवे मोम ने। टेसण माथे उतरती बेळा, बेळा रो मतलब है समय, बेळा रो मतलब है समय। एक जणी थोड़ी फीटी पड़ती आस बंधाई के काको सा, देखो अंकल हूँ कठे आयग्या, काको सा। वा आस बंधाई के काको सा, आगे सूं आपरी सीख मुजब सीख रे अनुसार चालण री मैं कोशिश करूँला। समझ ही थाकण ढूके। आपां रा आन, बान, मान, मनवार अर हांकारां जिकारां वाळा ठरकाळ रीत रिवाज माथे साव निबळा नाजोगा यूरोप वाळां रो फीको थूक रंग कीकर चढ़ण लागो। मने तो लखावे के यूरोप में विज्ञान अर टेक्नोलॉजी री बढ़ोतरी सूं चक्कर बम आपां रा काची सोच वाळा संस्कृति रे पाळे में ही उणां रो लटको लावण रा कळाप करण ढूका है, आपणी संस्कृति ने बिगाड़ण ढूका है। आ बात तो खरी है कि यूरोप में विज्ञान रे छोळा चढ़िया सूं भौतिक सुखां री भरमार होगी, पण संस्कृति री सींव सफा न्यारी निकळियोड़ी है। यूरोप में thank you दिरावण वाळी बात अठे जूत धरवाई सके। सुणियोड़ी बात है। एक और दाखलो देवे कि सन 1935 में एक मारवाड़ी मोट्यार आपरी जान जोखम में घाल ने डूबते अंग्रेज साहब ने बचाई दियो। 1935 री बात है। मोट्यार री करणी रो एहसान मान ने साबड़ो उण माथे इतो राजी हुयो, अंग्रेज राजी हुयो कि उणने आपरे साथे बिलायत ले गयो। कठे ले गयो? बिलायत, विदेश रे मायने। उठे घणो ही सोरो राख्यो। मोटे मोटे ड्यूक, अर्ल अर लार्ड साहबां री, लार्ड साहब गोठां में साथे ले जावतो। 6 महीना उणरी जोरदार सरबराह करी, ठीक है ने? और आधे बरस ताईं विलायत में रह्यो। कितना बरस तक? 6 महीना तक लगभग। उठे री कई बातां मते ही सीखीजगी। पाछो आयां आपरे बांस री छाणां रो ओडो उखणियो जावती एक लुगाई ने देख विलायत में कई बेळा अजमायोड़ो तुको धर दियो। कांई, You look very beautiful, you look very beautiful। लुगाई रे म्यानो पूछ्यो, बतायो कि यू फूटरी घणी लागे। बात पूरी हुई जिते पटक ओडो वा लुगाई हाथ में पगरखी लेने फटीर फटीर जतरावण लागी। साथे ही गुद्दी भोगने मोरां में थबोड़ा माथे जरकावती। गुद्दी भोगनो, गुद्दी केवे ने, भोगनो माथे ने केवे और थोबड़ो मुंडे ने केवे, वो तो ठरकावती। जरकावणो मतलब कूटणो। और मरी खाया और गाळियां काढे, सीढ़ी काढ़िया, राजस्थानी रे मायने गाळियां है। थारो खोज जावे, कीड़ा पड़े थारी माँ, फूटरी को दिखे नी कांई। फटीड़ फटीड़ धरती आवळ कावळ बकती रही। ओ तमाशो देखण सारू मारग बेवता मल्ला भायां रो जमघट लाग्यो देखणियां रो। और एक दो मल्ला भायां बेवती गंगा में आपरा हाथ भी धो लिया और कूटणो शुरू कर दियो, आपरे हाथां रो खार ही काढ़ियो। खासी ताळ ताईं ओ सिल्लो चलियो, ओ जको क्रम है कूटणो चलियो। सेवट समझणा लोग बीचे पड़ने ताचक ताचक ने खुमकरियां खावती लुगाई ने नीठा, यानी बड़ी मुश्किल सूं, नीठा यानी बड़ी मुश्किल सूं मीठी करने लाई रो लारो छोड़ायो। लाई यानी बेचारे रो लारो छोड़ायो। उण लुगाई सूं गुद्दी सूजगी, माथे में घूमड़ा उपड़ गया अर गालां समेत डील माथे ठोड़ ठोड़ सूकोड़े खारडो, खारडो केवे लिखते रहे, सूक्योड़ो जको जूतो है उणने, खारडे रे बटीड़ा सूं लील जमगी। लील यानी एक निशान बण जावे। डुसका भरते ने पुचकारता एक जणे पूछ्यो, अरे गधेड़ा, थारी मति, थारी बुद्धि मारी गई जो चौड़े धाड़े सिरे बाजार रे बीच रे मायने कालाई करी, कालाई यानी गैली पागलपंती करी। सिबकियां भरतो होळे सेक बोलियो के विलायत में तो भले घरां री लुगायां ही उणां ने फूटरापे री शोभा करियां राजी हुई पोमीजती, thank you देवती। इण वास्ते मैं कह दियो, you are very beautiful। भीड़ मांय सूं खिल खिल हंसतो एक जणो समझायो के ओ विलायत कोई नी, इण सारू अठे सीख्योड़ी बातां ने भूलण में इज सार है। बठे जकी सीखन आयो तू 6 महीना रहन, उण भूलण में इज सार है। थारा दिन घरे है, थारी यानी किस्मत चोखी है, जिणसूं थोड़ी घणी जूतम पेजार सूं इज गैल छूटगी। गैल यानी लारो छूट गयो, पेजार यानी जूतां री जकी थारी मनवार करीजी उणूं। जे इण लुगाई रो लड़ोकड़ो बाप के अळियो भाई आय जावतो तो थारो तो कादो इज काढ़ देवतो। सात समंदर पार रे लोगां रा ढंग ढाळा आपां सूं एकदम सफा न्यारा। उणां री खोड़ खोड़ायां कई बेळा मूंडा ढाळ हुई जावे। म्हारे पाड़ोस में भरी तुरी गवाड़ी रा करण जी बारहठ ने बात बात रे समचे रीस घणी आवे। इण सारू रीसाळू नाम सूं ओळख वेणी चावी है। एकर एक पुदपुदिये छोरे बारहठ जी ने फटफटिये री टक्कर ठोक उछाळ ने पटक दिया। ध्यान राखजो, पुदपुदियो यानी एक चवन्नो छोरो है जको बारहठ जी ने आपरे फटफटिये सूं, मोटरसाइकिल सूं उछाळन पटक दिया। डील रे भाग टूट तो नी हुई, यानी बेणे शरीर में कोई टूट भाग तो नी हुई, पण सड़क माथे रगड़ीज अर हाथ पग खासा उसणीज गया, यानी छिल गया। हक्का बक्का हुएड़ा बारहठ जी ऊभा हुई अर अजे गाभां री झाड़ पूंछ करता हा जिते छोरो पाछो कन्ने आई अर सॉरी अंकल कही अर जावण लागो। कांई कही परो? Sorry uncle. झाळ झाळ छूटोड़ा बारहठ जी उणरे लारे दूकड़ी लगाई दौड़ण लागा। झाळ झाळ बड़े गुस्से में। पाछल फेरने छोरो कहियो के सॉरी बोल दिया नी पछे कांई है, क्यों दौड़ रिया हो लारे? धनुसरे में पांच सातेक धरिया पछे काटकिया करता बोलिया, धनुसरे गुद्दी में पांच सात वे बारहठ जी उण धरिया और पछे काटकिया यानी बड़ा गुस्से रे मायने कहियो के सॉरी बोलने बड़ो भारी एहसान कर दियो, ज्यूं अकड़ ने मरोड़ा खावे। और जको तू अकड़ मरोड़ा खावे कर सॉरी बोल दियो, बाबरा भूत हुएड़ा भळे उण माथे ताचकिया कूटण सारू उण छोरे ने बारहठ जी। लोगां हाथ जोड़कर पकड़ पकड़ ने नीठा रोकिया बेने बारहठ जी ने, बड़ी मुश्किल हूँ रोकिया। तोई बगनीज ने डरूं फरूं हुयोड़ो छोरो सामी काचे ने ईज चाब जाऊं, इण तरीके गुस्सो कर रिया है। जेड़ी झाळां उठती रीस सूं कह्यो, म्हारे अठे तो वैर बूढ़ो नी वे, खून रो बदलो खून री रीत। अर ओ अधबेरड़ो जको है, सॉरी बोलने समझे के अमर फळ चाख लियो है, तो हमें मने कोई कीं नी केवे। थारी तो, भळे उचकिया और कियो, भळे उचकिया कूटण वास्ते उणे। लोग आडा फिरने बारहठ जी ने गई करण सारू हाथ जोड़ता, सिट्टा पिट्टी गुम हुएड़े छोरे ने तेतीसा मनावण रो झालो करियो। तेतीसा यानी कि तू दौड़ जा, झालो यानी इशारो करियो। आगे देखो, अफ्रीका जेसिया रा मुल्कां ने कुटलाई, छाटकाई अर शोर, शोर जको बारूद हुया करे, रे जोर सूं जरू करने जुलम करण वाळा यूरोप रा लोग जमाने रे पसवाड़ो फेरियां ही औरां माथे ठोर जमावण री लत नी छोड़ी। दूसरा माथे आपरो ठरको यानी आपरी संस्कृति छोड़ण री वे लत यूरोपियन लोग नी छोड़ी। तोपां बंदूकां सूं दूजा ने जीतण रे जमाने रा गूदड़ा लादियां खोळियो बदलने, खोळियो यानी आपरो रूप बदलने आर्थिक साम्राज्यवाद रो आसरो ले लियो। अफ्रीका जेसिया रा देश उणां री ठगाई रा शिकार होई गया। उण ठगाई ने समझ आपरा निजू कारखाना थरप कच्चे माल ने कोडियां रे मोल ठगां रे हवाले करण माथे फाड़ी ठोक दी, यानी मजबूर कर दिया। किरकांटिया फेरूं रंग बदलियो। किरकांटियो कितनी बार रंग बदले और रंग बदलियो। अर सांस्कृतिक साम्राज्यवाद री डांट पटलाई शुरू कर दी। सेवट यानी उण संस्कृति ने बदलण री कोशिश कर दी। सेवट तो इज पाळे में धोबी पछाड़ खाय ने चित पड़ेला। आगे देखो, आथूणिया, thank you, sorry, uncle अर मफीस ने हाट डॉग आपां री पक्की जड़ां रे रीत रिवाज सूं बाथियां भले ही आवो, सेवट पटक पछाड़ी खावेला। मोट्यारां ने बडेर संस्कृति री माठ मरोड़ ठरकाई सूं ओळख उण माथे गुमेज सांस्कृतिक साम्राज्यवाद सूं सावचेत रेवण री दरकार तो है ही है। इण वास्ते जौहर खां मेहर साहब इण निबंध रे मायने आपणी संस्कृति ने, आपणी परंपरा ने बचावण री कोशिश करण री बात करे। जका नयोड़ा लोग है, युवा टाबर है, बेन वास्ते आपरी मातृभाषा, मायड़ भोम और आपणी संस्कृति, आपणा परंपरा, आपणा खान पान, आपणी रीत रिवाज, ए सगळा ने बदलण री बात करे। आपे इण निबंध रे मायने आयोड़ा अबखा शब्दां री बात करला। डुलण, यानी डावाडोल हुई गयो। दोरायां, अबखायां, मुसीबतां, दोराई वे केवां आपे। पैरवास, जेको पहनावो हुवे आपणो, पहरावे, ठरकाई, एकदम ठाट बाट, मौज, विलायती केवे विदेश ने। Thank you, धन्यवाद। सॉरी रे वास्ते क्षमा मांगणी के सॉरी, अंग्रेजी रे मायने सॉरी ने क्षमा। अंकल, काको सा, बाबो सा, फूफो सा, मामो सा, ए सगळा ने अंकल इज केवे। डैड, पिताजी, मॉम, माँ, निबळा, बिना बळ रा, ताकतहीन, आडे कट, हरेक बात रे वास्ते। कळीजणो, कादे में फंसणो, दलदल में फंसणो। नीमण, चावी ठावी जोड़गी। पोली, एकदम इज थोथी। समचे, सारू वास्ते, अचानक ही। धाई, रट, घाई केवे, आ घाई है, धाई नी है, घाई घालणी यानी लगातार। इंटरव्यू, साक्षात्कार या आमी सामी री जकी बनतल वे, बीने इंटरव्यू को। झालो, इशारो केवे, संकेत ने केवे या सानी करणी ने केवे। खतावळ, उतावळ, जल्दी। मुळक, धीरे से एक मुस्कुरावणो, हंसणो, मुळक केवे उने। मीट, मीट केवे निजर ने। मथीजता, विरोळ, निचोड़। फिरंगी, अंग्रेज। जीवारी, जीवण रो आधार। गुमेज, गर्भ। अणसेंधो, जको जाण पिछाण वाळो नी है। सवी, सीधी, पाधरी। खटाव, नेचो, नेठाव ने केवे। उल्थो, अनुवाद, अनुसृजन री बात करे, ट्रांसलेट री बात करे। नितबंगो, चितबंगो, चेताचूक व्योड़ो, हक्को बक्को व्योड़ो, एकदम डाफाचूक व्योड़ो। देपारो, दोपहर रे टाइम भोजन करे जको। ब्याळू, शाम री टाइम में जको भोजन करे उने केवे। खाती, खाती केवे तेज या उतावळ में जल्दी सूं। मति, अकल या बुद्धि ने केवे। लाई, एकदम बेचारो बापड़ो। गुद्दी, घांटी रे लारलो भाग ने गुद्दी केवे। पोमीजता, एकदम घमंड करणो, गुमेज करणो, गरवीजणो। गैल, लारो, पीछो, के म्हारी तो वा गैल ही नी छोड़े। अळिया, नगटा, लड़ोकण, जको लड़ाकू है वो। आपे राजस्थानी संस्कृति री एक ओळखाण करां। देखो, संस्कृति रो अर्थ आज मिनख इज वास्ते मिनख है, क्योंकि उणरे कने संस्कृति है। संस्कृति री महत्ता ने ध्यान में राखता थका डॉक्टर रामधारी सिंह दिनकर लिखे कि संस्कृति जिंदगी का एक तरीका है और ये तरीका सदियों से जमा होकर उस समाज में छाया रहता है जिसमें हम जन्म लेते हैं। इण भांत मानव री जीवण शैली उण री संस्कृति है। सरल शब्दां में संस्कृति सिखावे के किण तिवार उत्सव माथे किण भांत रो खान पान, पहरवास, रीति रिवाज करणो चाहिए। आगे देखो, राजस्थानी संस्कृति री विशेषतावां कांई है? एक तो सबूं पुराणी संस्कृति, इण रो गिरबे जोग इतिहास है आपणी संस्कृति रो। धर्म परायणता है, धर्म री रुखाळी करण वाळी है। सामाजिक सद्भाव यानी एक दूजे साथे भाईचारे रे भाव, यथा संयुक्त परिवार, यानी एक साथे रेवणियो परिवार है, भाईपो है, भेळप है। घर आयो मां जायो के अतिथि सत्कार। घरे आयोड़े ने मां रे जायोड़े रे बरोबर, सगे भाई रे बरोबर जाणनो आपणी संस्कृति री विशेषता है। नारी, गाय, शरणागत सारू भी दया रो भाव है। स्त्री रे वास्ते कोई शरण आ जावे या गाय री रक्षा रे वास्ते। संस्कारां रे सागे आपरी जकी मर्यादा है उण री भी सीख आपणी संस्कृति देवे। पर्यावरण और पशु पंक्षियां सूं आपणी संस्कृति हेत सिखावे, बेणु प्रेम करणो सिखावे। लोक मंगल री भावना आपणी संस्कृति में सबूं लूंठो काम है कि लोक रो कल्याण हो, लोक कदी दुखी नी हो। और अपणा इतरा धणी। इण निबंध री भाषा से लिखेड़ी देखो। इण निबंध री भाषा री मठोड़ ठेठ राजस्थानी है, पण प्रसंग मुजब ठोड़ ठोड़ अंग्रेजी और दूजी विदेशी भाषा रा शब्दां रे प्रयोग रे साथे देसी के आम बोलचाल रा शब्दां रो प्रयोग भी हुयो। देखो अंग्रेजी भाषा में किया किया, parallel, cowboy, narrow, thank you, sorry, uncle, dad, mom, reader, interview, committee, father, sir, technology, expert, TA, DA, breakfast, lunch, dinner, aunty, look, beautiful और कैंडिडेट, मेंबर। इण तरह अंग्रेजी शब्द भी इण निबंध रे मायने आया। दूजा विदेशी शब्द भी देखो, महकमो, तवारीख, एहसास, बारूद, आल्पिन, तोप, विलायत, ए विदेशी शब्द। और आम बोलचाल रा देसी जका शब्द आया है, बट्टीड़ा, गुमड़ा, गप्पड़, सप्पड़, फटीड़, खटाखट, दमदमिया, डुस्का, लपरका, खींच, सोगरो, राब, गलवाणी। बीजी भाषा रे शब्दां रो राजस्थानीकरण करण रो सांतरो दाखलो है। देखो, मेंबर अंग्रेजी रो एक शब्द है, पण जद इण रो बहुवचन करां तो मेंबरां शब्द बणे, जिको राजस्थानी रे व्याकरण रे मुजब बणे तो मेंबरां राजस्थानी रो हुईगो, अंग्रेजी रो नी रियो। आगे देखो, इण भांत ओपता शब्द संजोई ने साथे साथे मुहावरा, कैवतां आद रो सांतरो और ठावको प्रयोग इण निबंध रे मायने जौहर खां मेहर करियो और अपणी संस्कृति ने बचावण री कोशिश करी है, नया टाबरां ने सीख दी है, प्रेरणा दी है कि अपणी परंपरा ने, अपणी खान पान ने, अपणी वेशभूषा ने, अपणी संस्कृति ने कदी नी बिसरावणी और इने बणायोड़ी राखणी। धन्यवाद।